सुब्रह्मण्य भगवान के जया मंत्रपुष्प राजाधिराजाय प्रसख्य साहिने नमो वयं वै श्रवणाय गुरुमहे समे कामाय मत्यो कामेश्वरो वै श्रवणो दधातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम तद्ब्रह्मा ओम तद्वायुः ओम तदात्मा ओम तत्सत्यो ओम तत्सर्वम् ओम तत्परो नमः अंधश्चरदिभूतेषु गुहायां विश्वमूर्तिषु त्वयज्ञस्त्वं वचत्कारस्त्वमिन्द्रस्त्वं रुद्रस्त्वं विष्णुस्त्वं ब्रह्मत्वं प्रजापतिः त्वं ददामः भवत्योधीरसाम्प्रतं ब्रह्म भूर्भुवस्वरो अधैतं विष्णवे जनं निर्भवते यज्ञो वै विष्णुः यज्ञ एवान्ततः प्रतिष्ठते श्रोत्रजोहदे विष्णवे स्वाहा यज्ञाय स्वाहा प्रतिष्ठायै स्वाहेदे नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे रुद्रपत्न्यै च धीमहि तन्नो गौरीः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षण्मुखः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे चक्रतुण्डाय धीमहि तन्नो नन्दिः प्रचोदयात् यो वेदादौ स्वरप्रोक्तो वेदान्तेष प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य यः परः स महेश्वरः श्री ब्रह्मेश्वर स्वामी देवताभ्यो नमो नमः वेदोक्तदिवसवर्णमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि मनसा आत्मप्रदक्षिणनमस्कारं करिष्ये यानि वाक्यानि महामरुणानि प्रदक्षिणपदे पावनमहं त्राहिमां कृपयादेव शरणागतवत्सला अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारणभावेन रक्ष रक्ष सुब्रह्मण्येश्वर स्वामी देवताभ्यो नमो नमः आत्मप्रदक्षिणनमस्कारान् समर्पयामि पुनः पूजाख्यं कर्म करिष्ये छत्रमाच्छादयामि चामरं वीजयामि नृत्यं दर्शयामि गीतं श्रावयामि वाद्यं घोषयामि आन्दोलकान् आरोहयामि अश्वान् आरोहयामि गजान् आरोहयामि मूषिकान् आरोहयामि शिखडान् आरोहयामि समस्तराजोपचार भक्तोपचार शक्तोपचार हस्तोपचार सर्वोपचार पूजां समर्पयामि नमः यस्य स्मृत्या पूजा क्रियादिशो ज्ञानं सम्पूर्णदान्यात् सत्यो वन्दे परमेश्वर मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं परमेश्वर यद्बोधितं यादेव परिपूर्णं नमस्तुते अनेन प्रातःकालध्यानावाहनादि यथाशक्ति अभिषेकार्चनपूजेन भगवान् सर्वात्कासनं श्री वल्लीदेवसेनासमेत स्वामी देवता सुवर्णपादारविन्दार्पितमस्तु सुप्रीता सुप्रसन्ना वरदा भवन्तु अतिपूर्वोक्तेवङ्गलविषयप्रतिष्ठायां शुद्धिदो पूर्वसङ्कल्पप्रकारेण सर्वेषां भक्तजनानां सम्पूर्ण आयुष्याभिरारोग्याभैश्वर्याभिवृद्धिरस्मिति भवन्तः श्रीमन्तो महान्तो अनुगृह्णन्तु सर्वेषां भक्तजनानां व्याधिचोरदुर्भिक्षतिवृष्टनावृष्टि सर्वदोषपरिहारद्वारा सर्वकार्येषु राजद्वारे राजमुखे सर्वदा दिग्विजयाभिवृद्धिरस्मिति भवन्तः श्रीमन्तो महान्तो अनुगृह्णन्तु तथास्तु सर्वेषां भक्तजनानां सम्पूर्ण आयुष्याभिदेहसम्बन्धित सर्वरुग्मबाधानिवारणासिद्ध्यर्थं सम्पूर्ण आयुष्याभिवृद्धिरस्तु यजमानस्य कुमारस्य कुमार्त्याः सकल विद्यापारम्परासिद्ध्यर्थं उन्नतोद्योगस्थितिर्वा योग्यता सत्सन्तान सौभाग्याभिवृद्धिरस्मिति भवन्तः श्रीमन्तो महान्तो अनुगृह्णन्तु तथास्तु सर्वेषां भक्तजनानां व्यापार व्यवसाय पाडीमण्डाभिवृद्ध्यर्थं दिनदिन प्रवर्धमान आयुष्याभिरारोग्याभैश्वर्याभिवृद्धिरस्मिति भवन्तः श्रीमन्तो महान्तो अनुगृह्णन्तु तथास्तु सत्यास्तन्ते जनानस्य कामाः रोचना रोचमानस्य भनस्य भमानः कल्याणः